ती कुल ना कहे के चाहिए जे जहां बात ठीक बा धरती पर धोवल दूध के धोवल के बा केहू बा जी त सबके जगह अपन अपन बनल बा आज सुनी लेबे उहे कुल को के इतना पका तो हो गई तो कोई होकबो त या त कहीं बिल्डिंग लाइन ठोक तक बना त के घर के ऊपर उठाओ तो को ना तो कहीं मसाला मिला तो चली बहुत अच्छा लगल आज हमनी के जिला देवरिया में आके सिधुआ में बहुत प्यार आशीर्वाद मिला था बाबा तनी गमछी दे दी तो हमरा के दे दे गमछी दे दे चलो आज ये गमछवा के दिन बा कि आज हमरा घर में रोजी रोटी चलता तनी जोर से हल्ला के ताली बजा देलो हमरा गमछवा के जय हो जय हो आज हमनी के माता बहन बेटी में से कहली से का रहो गमछवा लाइल बकार ओहो तो बहुत अच्छा लगेला चली एगो ऐसा वीडियो बना के डालनी मगर वही में चाचा लोग के देखनी अपना बुढ़ऊ चाचा लोग के तो वो कॉमेडी हमरा याद आ गई जैसे चाचा लोग जितना जनी बैठल बड़ो बुढ़ऊ लो 60 साल के ऊपर आजकल तक के 60 साल जियते नहीं के मगर लो तो मड़ुआ का भात मकई के लिट्टी मार खइले वाला तो धरती पर राज करत लो आजकल तो मार चाउमीन पिज्जा खा के 50 में 45 में एम्बुलेंस में लागत लो धावे मार लागत ऑक्सीजन लागे अब कहा के 60 साल जियता मगर 60 साल के लोग पहले के राज कइले बालो पहले के मड़ुआ भात लिट्टी खइले बालो 5-5 कट्ठा 10-10 कट्ठा खेत अपनी हाथे से कोड़ले बालो ताज राज करत लो मगर उ जब नाव का लइकन के देखत लो त हेंगे कान्हे पे गमछा ध लेत लो आ सुरती बनावत रहत लो कहत लो बाबा लो नाव का लइकन के इनका बहन चोदलो तो नहीं लो रात दिन घर में घुसल रहिलो एगो हमनी के टाइम रहे कि अपना मेहरारू के लगे 5 महीना 3 महीना 2 महीना पर लगे जात रहनी है जा आइए कर पहुंचे तो जहिया से बियाह को काल पर रात दिन घर में घुसल रहत रस तो हमें बाबा लोग से एगो बात कहो कि लोग 5 महीना 6 महीना 3 महीना 2 महीना पर लगे जात रहल लो तले को 8 गो 9 गो 10 गो लड़का होत रहल हस आजकल के लड़का तो बेचारा रात दिन घर में घुसल बड़ा सा तब एगो से 2 गो होता ओहू से नहीं होते कहीं को में नसबंदी हो जाता अगर आज जो टाइम हो रही तो हमारा बाबा चाचा लोग के तिलो चाइना देश फेल कर रहे दादा हो दादा ये सब चीज पे वीडियो बना के डालनी जो उनकी बहुत अच्छा लगल देखिए अपना बेटी लोग अपना बहन लोग को देखनी तो वीडियो याद आ गई कुछ एगो ऐसा लड़की बड़ी सा गाँव में कि जब घरे रहेली सा रात दिन हो पुता कोइला रहे हई कमन सागावा खोटला से अरट्टी बारी के बेटी आ जब ये लड़किनिया जा तरी से हिदई में तो हिंदी में बोला तरी से भैया जब बफर सिस्टम में खा जाता है तो कहत ऐसा भैया 2 पूरी देना भैया थोड़ा सा पालक पनीर देना मैं तेल वाली चीज नहीं खाती हूँ मेरे को बड़ा गैस बनाता है मगर वीडियो के माध्यम से संदेश दिल बनी कि जना परिस्थिति में रह तना परिस्थिति में काम कल जाला मगर तही लो ना लइको कुछ खापी लागत रस करे इन्हन के माई कुछ गांव में ऐसा लइका बड़ा सा ओकनी के माई समूह निकाल के 3-4 गो फाटल जींस कीन देले बड़ी आ जब मार्केट में घूमत रस त कहत मैं गैंग स्टार हूं ओकनी के घरे जाइबू तो फूटल बिस्कुट पानी पिए के ना मिली मगर मेला घाट में बाजारी में नाच में ऑर्केस्ट्रा में 5 गो लुहेड़ा पूछे घूमे से कहे से मैं गैंग स्टार हूं तो कुछ ऐसा को परिवार बा मगर वीडियो के माध्यम से संदेश देले बनी कि हमने की कुछ ऐसा जीवन में नहीं करे के कि हमने के काम से हमने के माई बाप के भी नाक कट जाए हमने के अपना परिस्थिति के अनुसार कोनो काम करे के बा कि जब रास्ता से हमारी बेटी बहन भी जा सो तो केहू गर्भ से उंगली उठाओ कि फलनवा का बहन या फलनवा का माई है हमने के कुछ ऐसा नहीं कर देवे कि जब मार्केट में मेरा पिता जाए तो कोई गाड़ी दे के मेरे नाम से पुकारे तो ये सब अच्छा नहीं लगता है आप लोग अपनी परिस्थिति के अनुसार काम करेंगे तो अच्छा लगेगा इसी चीज पे हमने वीडियो बना के डाला और सबको अच्छा लगा मगर आई हमने के कुछ माता बहन बेटी है सनको बाड़ी सो कि वो लोग मरद विदेश रहत रस आई लोग गाँव में बाप रे बाप खूब अनाधुन काम करता लोग तो ओहो में देखी एबे हमनी के लगे आईफोन के दादा की ना जा मर्द लोग की लगे तो बगलिए में रहला मगर एबे मेहरारू के लगा आईफोन के नाना ना कीन के दे दो इन्हन के कहीं को जगह फिक्स रहेला यही में रखले रहली सा विदेशियन के मेहरारू फोन बहुत सुंदर आ जब विदेश से फोन आवेला तो कहली सा मौगी कौन का फोन आता रे
अभी तक पापा हमें वीडियो कॉलिंग फोन कहले पड़े। हाँ गोल लगता नहीं वो कोई खुश रहा बड़ा गर्मी आई बड़ू का बात है तो हाँ ना देखनी है और ना 9,000 रुपया भेजल नहीं है खाता में तो दमरिया गनी है ना तो दवलिया में टांगल जला टीवी तक किन के लेके आबो नहीं तू कहीं लगल बागी में मुते जी मजे में हो अबे उल्टा सीधा कुछ कह दे हो तू कहीं अच्छा सब बात छोड़ और सब ठीक बात हाँ सब ठीक है बात ये तो दर रह विदेश में बकरी चले कजे पीछे में बकरी लोगो तो ऐसे तू कहीं कि वो कहीं घर के लोग का बुझता घर के लोग का बुझता कि 10 गो रुपया कमा के हमने के बाहर से केंगे भेजत नहीं जा घर में मेहरारू रात दिन फोटानी उड़ाते सोनार की दुकान पर आ गोलगप्पा के दुकान पर खाते से ने हमने के फाटर रहता काम करत करो तो यू मौगी कोई अच्छा जाए दी मती रोई रोइले त हमर कर जरा कर फाटला तले मारता कही अच्छा जाए त मती रोवा मेहरारू यही रोइली सा आंखी में आंस नाकी में पोटा लेके भल भल फेकेली सा कहली से कि रोतनी तेरा मौगी कोई हमर जी मज रहियो ओ तक केगा गोइनी खामनी और दे लेके गोल के पानी नियर भइल बा तले कुछ कहत है हमर तू केगा जी मन होता देखी के तले मारदा कुछ कहि त मौगी कहली से ना ई कुलाई हो लोका कहि छी ए जे लोग बाट लेका सन बड़ा भइला सा घर ये बतिया बने हुए बतिया अच्छे ली ना मानत तो कब कब होला हमने के फोन में भी अपन जीवन के पूरा मानो कुछ श्रद्धा मिटा लेते आज के जीवन में